नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो उर्वशी रौतेला ला आप मन देखत हो, बॉलीवुड एक्ट्रेस जोन राजधानी रायपुर पहुंचे रिहिस हवे अउ लीजेंड क्रिकेट लीग के उद्घाटन मैच म वो हा जबरदस्त सुघर परफॉर्मेंस करिस हे। ओखर बाद लोगन मन के अभिवादन स्वीकार करते हुए स्टेडियम म आप मन देख सकथो, बड़ सुघर नजारा हे। उर्वशी रौतेला लोगन मन के बीच पहुंचे के कोशिश करिस हवे अउ हाथ हिलाते हुए लोगन मन के अभिवादन करत हुए आप मन देख सकथो। बिल्कुल ओखर जोन गाना में जोन परफॉर्मेंस करे हे, ओखर वीडियो भी सोशल मीडिया पर भक्कम वायरल होवत हवे। बिल्कुल उर्वशी रौतेला के रायपुर आना, ओखर परफॉर्मेंस करना लोगन मन के लिए एकदम बिल्कुल सरप्राइज हे। अउ ये कुछ वीडियो जोन हे, जोन मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ, करके मोर पास हे। बिल्कुल संगवारी हो, आप मन देखो। अउ एक ठन अउ खास बात मैं आप मन ला बता दूँ कि अगर आप मन ला जाना है मैच देखे बर, तो बिल्कुल आप मन फ्री में जा सकते। पहले ये रहिस हे कि टिकट खरीदना रहिस हे, लेकिन अब जोन हे फ्री कर दे हे अउ मैच गजब चलत हवे। 20-20 मैच हरे, आप मन जाके देख सकथो। फिलहाल आप मन उर्वशी रौतेला के ये जोन वीडियो है, ओला आप मन देखो।